जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, दोपहर के समय है ये ह, मैं ह मथत हव मही ला, मतलब दही से जेन हे मही निकाला हव अउ मही से जेन हे मक्खन निकाला हव, मक्खन से जेन हे मैं ह घी बना हव। तो बीटर ला लिए हव संगवारी हो, तो बहुत ज़्यादा सहूलियत हो गे हे, आसानी से अउ समय के भी मोला बचत हो जाथे बहुत ज़्यादा। तो देख सकत हो आप मन ह कितना ज़्यादा मक्खन जेन हे निकलत हवय बहुत अच्छा से, अउ एखर वजह से जेन हे ना मोला बहुत ज़्यादा फायदा होइस हवय कि घी ज़्यादा बनथे। अउ घी तो इतना कन हो गे रिहिसे कि मैं ह जेन हे बेचे हव। अउ देख सकत हो आप मन ह कितना अच्छा से जेन हे, अउ दही बहुत ज़्यादा हो गे रिहिसे तो दो ठो बड़े-बड़े गंजी हे ना, वही म जेन हे मैं ह निकालत हव। तो ये देखो मक्खन कितना ज़्यादा जेन हे निकलत हे। तो चलो फिर मैं ह मही ला मथ लेत हव अउ मक्खन ला निकाल लेत हव, फिर ओला जेन हे घी बनाए बर मैं ह कढ़ाई में डाल के रखी हव, चुरो हव मतलब। ओकर बाद फिर मैं ह ये दे देख सकत हो आप मन ह, मैं ह बना हव गाजर के हलवा। तो गाजर ला बढ़िया से जेन हे मैं ह एला जेन हे मिक्सी में मैं पीसे हव संगवारी हो, अउ कोन प्रकार से तो आगे आप मन ला दिखाहूँ। ये देखो घी ला जेन हे मैं डाल देत हव, बहुत सारा घी मोर पास हो गया रहिसे, तो आधा ला तो बेच दिए हव। ओखर इस्तेमाल जेन हे हमन ह अलग चीज म करे हन, आप मन ला दिखाहूँ मैं। तो घी जेन हे बढ़िया से कड़क गए हे, मतलब गरम हो गए हे, तो ये जगह मैं ह जेन हे गाजर ला डाल देथव। अउ इतना अच्छा से जेन हे ए प्रकार से अगर हम बनाथन ना, तो गाजर के हलवा बहुत ही टेस्टी लगथे। अउ मोर पास खोवा भी रहिस संगवारी हो, लेकिन मैं जेन हे मिठाई बना दे रहे हूँ, एखर वजह से जेन हे नहीं डाल पाए। अगर आपके पास खोवा होही ना, तो ये म डालिहा तो बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो देख सकथो आप मन ह घी में जेन खोवा हे, गाजर हे, ओला डाल के मैं ह बढ़िया से एला जेन हे भून लेथव। अउ ए तरफ देख सकथो आप मन ह घी ला मैं ह चुरोए बर रख दिए हव, तो लगभग बन के तैयार हे वो ह। अउ अच्छा से खुशबू जेन हे आयल धर लेथे, अगर हम घी म गाजर ला भूनथन तो। तो ये देखा दूध ह रखा हे, तो दूध बहुत कन हे संगवारी हो। तो ये देखा संगवारी हो, बढ़िया से भुने के बाद म फिर मैं डाल देथव एमा दूध ला, अउ दूध ह एकदम चुरे हुए पके दूध हे, एकर वजह से एकदम गाढ़ा हे, आप मन देख सकथव। अउ बहुत से स्वादिष्ट जब दूध में बनथे ना गाजर के हलवा ह, तो बहुत ही अच्छा लगथे। तो बढ़िया से एला मैं मिक्स कर देथव, एक साथ मिला देथव। अउ देखव आप मन ह कि हमन ह जब गाजर ला किस के बनाथन ना, तो थोड़ा से जेन ओमा रह जथे, लेकिन ये प्रकार से जब हम बनाथन ना पीस के मिक्सी में, तो एकदम से मुंह में डालते ही घुल जथे गाजर के हलवा ह। तो चलो एमा डाल देथव मैं ह शक्कर ला, अउ ओखर बाद डाल देथव मैं ह एमा काजू, अउ एला अच्छा से मैं ह मिक्स कर देथव। ओखर बाद एला ना मैं कम से कम 20 से 25 मिनट तक जेन हे एहा पकही संगवारी हो, एकदम से सूखा होत तक के। तो देख सकथव आप मन ह 20 से 25 मिनट तक मैं ह मीडियम फ्लेम म जेन हे पकाए हव गैस म। ओखर बाद फिर देख सकथव आप मन कितना अच्छा अउ दानेदार हमर गाजर के हलवा ह बन के तैयार हे। अउ कलर ला भी आप मन देख सकथव, अगर ये जगह में ना खोवा डला रहितिस तो आप मन ह एखर स्वाद जेन हे देखता दुगना हो जतिस। तो देखव कइसे बने हवय गाजर के हलवा ह। तो मैं ह बस यही प्रकार से बनाथव संगवारी हो, अच्छा लगथे। पहली, अभी शुरू शुरू के जेन हे गाजर जेन हेवय बहुत ही अच्छा आवत हवय। तो चलो फिर मैं निकाल के आप मन ला दिखात हव एक ठो प्लेट म। देखव आप मन ह कितना अच्छा से हमर गाजर के हलवा जेन हे बन के तैयार हवय। अउ ओमा अगर थोड़ा सी गाजर म जेन हे ना थोड़ा सी रसेदार रहिथे तो नइ मिठावय, बिल्कुल सूखा ही गाजर के हलवा जेन हे मिठाथे। अउ एमा आप मन ह बहुत सारा ड्राई फ्रूट्स भी डाल सकथव, लेकिन मोर पास जेन हवय बस काजू बचे संगवारी हो, एकर वजह से मैं नइ डाल पाए हव। तो आप मन ह जरूर डाल के बनाओ अउ खावा। तो देखो कितना अच्छा से जेन हवय मोर गाजर के हलवा ह बन के तैयार हवय। तो चलो फिर मैं ह जेन हवय अपन काम ला करे के बाद फिर मैं आप मन से मिलत हव। ओकर बाद संगवारी हो, मैं ह आए हव बाड़ी में, देख सकथव आप मन ह, अउ बाड़ी में जेन हे ना मोर गेंदा के फूल ह बहुत अच्छा से खिले हवय, अउ बाड़ी ह बहुत ही अच्छा दिखत हवय गेंदा के फूल में। तो बड़े वाले गेंदा जेन हे सामने में लगे हे, ये छोटे-छोटे वाले गेंदा के फूल हे, लेकिन बहुत ही सुंदर लगत हे एहू ह। तो दिखात हव आप मन ला, ये देखव मोर बाड़ी में जेन हवय बंदर आए हवय। देख सकथव आप मन ह, बहुत ज़्यादा परेशान करके रख दिए हे मन ह। अउ पूरा बिही ला जेन हवय ना तोड़ तोड़ के अमरूद ला पूरा खा लिए हे, अउ रोज के रोज पेड़ मन ला तोड़त रहिथे। तो दिखात हव आप मन ला इंखर मन के शैतानी ला, अउ मैं ह तेन मारव ज़्यादा तको नहीं, मोला जेन हे बहुत डर लगथे अउ दुख भी लगथे कि इंखर मन के तो काम ही हवय, तोड़ना फोड़ना, एखर वजह से जेन हवय कुछ नहीं कहँव मैं संगवारी हो। देख सकथव, गुस्सा तो लगथे मोर पेड़ पौधा ला जब तोड़थे, तो खा लेथे भले, लेकिन तोड़े मत अइसे बोलथँव मैं ह। तो देखव, ये जेन हे ना, बहुत बदमाशी करत हे, तो मैं आप मन ला दिखात हँव। अउ आंवला के पेड़ से बिही, बिही के पेड़ से जेन हेवय, ये बार के जेन अउ बिही हे, ओहू म जेन हे आ जथे। तो देखव, रामफल जेन हे हमर कितना अच्छा से फले हे, बहुत बड़े बड़े फल जेन हे धरे हवय। तो रामफल ला जेन हे ना नइ खावय ये मन ह, सीताफल अउ रामफल ला जेन हे नइ खाय, बाकी बहुत ज़्यादा उधम मचा देथे जब भी आथे तो। तो लगभग 20 से 25 ठो जेन हे रामफल हमर बाड़ी में फले हवय। ये देख सकथव, मंदिर के तीर म जेन हवय ना रामफल, वही फले हवय अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो ये देखव, मंदिर के तीर म जेन हवय, अउ ये फूल मन के जेन हे ना, पूरा फूल मन ला तोड़ तोड़ के जेन हवय वो गिरा देथे। अउ देखव, अभी भी बैठे हवय। अउ ये हे बहुत बड़े मीठा नीम के पेड़ जेन हे मोर बाड़ी में लगे हवय। तो इही म ए पार ले ए पार ए मन ह कूदत रहिथे। अउ एला देख के मोला हंसी भी आथे कि चलो कोई बात नहीं है, भगवान जेन हे हर जीव म वास करथे अउ हर जीव के अपन अपन अलग अलग जेन हवय काम रहिथे। तो हमन तो इंसान हन संगवारी हो। तो चलो फिर ई मन ला दिखा देंव आप मन ला। देखो मीठा नीम के पत्ता, अउ एखर वजह से जेन है ना गेहूं चना मन ला राखे ल पड़थे हमन ला छत में संगवारी हो, का करबे। तो देखो आप मन ला मैं ह दिखात हव, ये देखो मैं ह लेके चलत हव आप मन ला। अउ ये जगह ना पानी टंकी हवय, अउ पानी टंकी में ई मन ह जेन हे पानी पिए बर आथे। तो चलो फिर ई मन ला पानी पियन देथव, फिर मिलत हव मैं ह आप मन से। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, नीचे कमेंट बॉक्स में मोला बताहा। अउ अभी हो गए हे शाम, देख सकथव आप मन ह, अउ मोर हो गए हे दिया बाती के समय, अउ ओखर बाद जेन हवय मैं ह बनाहव खाना। तो मिलबो संगवारी हो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।